नमो भगवते वासुदेवाय नमः। प्रिय भक्तों, विष्णु सहस्त्रनाम भगवान श्री हरि विष्णु अर्थात भगवान नारायण के 1000 नामों की वह श्रृंखला है जिसे जपने मात्र से मानव के समस्त दुख और कष्ट दूर हो जाते हैं और भगवान विष्णु की अगाध कृपा प्राप्त होती है। विष्णु सहस्त्र नाम का जाप करने में कोई ज्यादा नियम विधि नहीं है, परंतु मन में श्रद्धा और विश्वास अटूट होना चाहिए। भगवान की पूजा करने का एक विधान है कि आपके पास पूजन की सामग्री हो या ना हो, पर मन में अपने इष्ट के प्रति अगाध विश्वास और श्रद्धा अवश्य होनी चाहिए। ठीक उसी प्रकार विष्णु सहस्रनाम का पाठ करते समय आपके हृदय में भगवान श्री विष्णु अर्थात नारायण के प्रति पूर्ण प्रेम, श्रद्धा, विश्वास और समर्पण भाव का होना अति आवश्यक है। जिस प्रकार की मनोस्थिति में होकर आप विष्णु सहस्त्र नाम का पाठ करेंगे, उसी मनोस्थिति में भगवान विष्णु आपकी पूजा को स्वीकार करके आपके ऊपर अपनी कृपा प्रदान करेंगे। भगवान विष्णु के सहस्त्र नामों का पाठ करने की महिमा अगाध है। श्रीहरि भगवान विष्णु के 1000 नामों के स्मरण मात्र से मनुष्य के पातकों का नाश हो जाता है। जो भी प्राणी भगवान विष्णु के 1000 नामों का स्मरण करता है, उसकी आयु, विद्या, यश, बल बढ़ने के साथ साथ वह संपन्नता, सफलता, आरोग्य और सौभाग्य प्राप्त करता है। उसकी समस्त मनोकामनाएं पूर्ण होती हैं और वह दैवीय सुख, ऐश्वर्य, संपदा के साथ साथ संपन्नता का स्वामी बनता है। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम विश्वम विष्णु विष्टकारो भूत भव्य भवत प्रभो भूतकृत भूत भरित भावो भूतात्मा भूत भावना भूतात्मा परमात्मा च मुक्ताना परम गते अव्ययः पुरुष साक्षी क्षेत्रज्ञो अक्षर एव च योगो योग विदा नेता प्रधान पुरुषेश्वरः नारसिंह वपुः श्रीमान केशवः पुरुषोत्तमः सर्वः सर्वः शिवः स्थाणु भूतादि निधि अव्ययः संभवो भावनो भर्ता प्रभवः प्रभु ईश्वरः स्वयं भूः शंभु आदित्यः पुष्कराक्षो महास्वनः अनादि निधनो धाता विधाता धातुरुत्मः अप्रमेयो हृषिकेशः पद्मनाभो अमर प्रभो विश्वकर्मा मनुस्त्वष्टा स्थविष्ठः स्थविरो ध्रुवः अग्राह्यः शाश्वतः कृष्णो लोहिताशः प्रतर्घ्नः प्रभूतः त्रिककुब्धाम पवित्रं मंगलपर ईशानः प्राणदः प्राणो ज्येष्ठः श्रेष्ठः प्रजापतेः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमः क्रमः अनुत्तमो दुराधर्षः कृतज्ञः कृति आत्मान् सुरेशः शरणः शर्म विश्वरेताः प्रजाभवः अहः संवत्सरो व्यालः प्रत्ययः सर्वदर्शनः अजः सर्वेश्वरः सिद्धः सिद्धिः सर्वादि अच्युतः वृषाकपि अमेयात्मा सर्वयोग विनिःसृतः वसु वसुम्नाः सत्यः समात्मा सन्मितः समः अमोघः पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतेः रुद्रो बहुशिरा बभ्रु विश्वयोनिः शुचिश्रवाः अमृतः शाश्वतः स्थाणु वरारोहो महात्पाः सर्वगः सर्वविद् भानु विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविद् अव्यंगो वेदांगो वेदविद् कवयः लोकाध्यक्षः सुराध्यक्षो धर्माध्यक्षः कृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूह चतुर्दष्ट चतुर्भुजः भ्राजिष्णु भोजन भोक्ता सहिष्णु जगदादिजः अंघो विजयो जेता विश्वयोनिः पुनर्वसुः उपेन्द्रो वामनः प्रांशु अमोघः शुचि ऊर्जितः अतीन्द्रः संग्रहः सर्गो धृतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्यः सदायोगी वीरः माधवो मधोः अति इंद्रियो महामायो महोत्साहो महाबलः महाबुद्धि महावीर्यो महाशक्ति महाद्युतेः अनिर्देश्य वपुः श्रीमान अमेयात्मा महाद्रिदृक् महेश्वासो महीभर्ता श्रीनिवासः सतागतेः अनिरुद्धः सुरहानंदो गोविंदो गोविदापतेः मरीचि दमनो हसः सुपर्णो भुजगोत्मः हिरण्यनाभः सुत्पाः पद्मनाभः प्रजापतेः अमृत्यो सर्वदृक् सिंहः संधाता संधिमान स्थिरः अजो दुरमर्शनः शास्ता विश्रुतात्मा सुरारिः गुरुः गुरुतमो धामः सत्यः सत्य पराक्रमः निमिषो अनिमिषः सृग्वी वाचस्पति
उदार धी अग्रणी ग्रामणीय श्रीमान न्यायो नेता समीरण सहस्र मूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपात आवर्तनो निवृत्तात्मा संवृतः संप्रमर्दन अह संवर्तको वह्निः अनिलो धरणीधर सुप्रसादः प्रसन्नात्मा विश्वदृक् विश्वभू विभुः सत्कर्ता सकृतः साधु जह्नु नारायणो नरः असंख्येयो अप्रमेयात्मा विशिष्टः शिष्टकृत शुचे सिद्धार्थः सिद्ध संकल्पः सिद्धिदः सिद्धिसाधनः वृषाहि वृषभो विष्णु वृषभवा वृषोदरः वर्धनो वर्धमानश्च विविक्तः श्रुतिसागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसुः नैक रूपो बृहद रूपः शिपिविष्टः प्रकाशनः ओज तेजो द्युतिधर प्रकाश आत्मा प्रतापनः रिद्धः स्पष्टाक्षरो मंत्र चंद्रांशु भास्कर द्युतेः अमृतांशुद्भवो भानुः शशबिन्दुः सुरेश्वरः औषधम जगतः सेतुः सत्य धर्म पराक्रमः भूत भव्य भवत् नाथः पवनः पावनो अनलः कामः कामकृत कान्तः कामः कामप्रदः प्रभुः युगादिकृत युगावतो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजित अनंतजित इष्टो विशिष्टः शिष्टेष्टः शिखंडी नहुषो वृषः क्रोधा क्रोधकृत कर्ता विश्वबाहु महीधरः अच्युतः प्रथितः प्राणः प्राणदो वासवानुजः अपां निधिर्धिष्ठानम् अपमतः प्रतिष्ठितः स्कंदः स्कंदधरो धुर्यो वर्दो वायुहनः वासुदेवो बृहद्भानु आदिदेवः पुर्द्रः अशोक तारण तारः शूरः शौरी जनेश्वर अनुकूलः शतावर्तः पद्मी पद्मानिभीक्षणः पद्मनाभो अरविन्दाशः पद्मगर्भः शरीरभूत महर्धि रिद्धो वृद्धात्मा महाक्षो गरुड़ध्वजः अतुलः शरभो भीमः समयज्ञो हविहरिः सर्वलक्षण लक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः विक्षरो रोहितो मार्गो हेतु दामोदरः सह महीधरो महाभागो वेगवान् अमिताशनः उद्भवः क्षोभनो देवः श्रीगर्भः परमेश्वरः करणः कारणः कर्ता विकर्ता गहनो गुहः व्यवसायो व्यवस्थानः संस्थानः स्थान्दो ध्रुवः पररवि परम स्पष्टः तुष्टः पुष्टः शुभेक्षणः रामो विरामो विरजो मार्गो नेयो नयो अनयः वीरः शक्तिमतान् श्रेष्ठ धर्मो धर्मविदुत्मः वैकुंठः पुरुषः प्राणः प्राणदः प्रणवः पृथुः हिरण्यगर्भः शत्रुघ्नो व्याप्तो वायुर्धौश्च ऋतुः सुदर्शनः कालः परमेष्ठी परिग्रहः उग्रः संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारः स्थावर स्थाणुः प्रमाणः बीजमव्ययम् अर्थो अनर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्विन्नः स्थविष्ठो अभूर्धर्म युपो महामखः नक्षत्रनेमी नक्षत्री क्षमः क्षामः समीहनः यज्ञ इज्यो महेज्यश्च क्रतुः सत्रम सतागते सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुव्रतः सुमुखः सूक्ष्मः सुघोषः सुखदः सुहृत् मनोहरो जित क्रोधो वीरबाहुर्विदारणः स्वाप्नः स्ववशो व्यापी नैकात्मा नैकर्मकृत वत्सरो वत्सलो वत्सी रत्नगर्भो धनेश्वरः धर्मगुप्त धर्मकृत धर्मी सादसश अक्षर अविज्ञाता सहस्त्रांशु विधाता कृतलक्षणः गप्स्तिनेमे सत्वस्थः सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृत गुरुः उत्तरो गोपति गोप्त ज्ञानगम्यः पुरातनः शरीर भूतप्रेत भोक्ता कपीन्द्रो भूरिदक्षिणः सोमपो अमृतपः सोमः पुरुजित पुरुषोत्तमः विनयो जयः सत्य सिंधु दाशार्हः सात्वता पतेः जीवो विनयिता साक्षी मुकुंदो अमित विक्रमः अम्भोनिधिर्नन्तात्मा महोदधिष्यो अंतकः अजो महार्हः स्वाभाव्यो जितामित्रः प्रमोदनः आनंदो नंदनो नंदः सत्य धर्मा त्रिविक्रमः महर्षिः कपिलाचार्यः कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिपदस्त्रिक्षाध्यक्षो महाशृंगः कृतान्तकृत महावराहो गोविंदः सुषेणः कनकांगदी गुह्यो गंभीरो गहनो गुप्तश्चक्र गदाधरः वेदाः स्वांगोजितः कृष्णो दृढ संकर्षणो अच्युतः वरुणो वारुणो वृक्षः पुष्कराक्षो महामनाः भगवान भगहानंदी वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्यः सहिष्णु गतिसत्मः सुधन्वा खंडपशुदारुणो द्रविण प्रदय दिवि स्पृक् सर्वदृक् व्यासो वाचस्पति अयोनिजः त्रिसामा सामगः साम निर्वाणः भेषज भेषक संन्यासकृत क्षमः शांतो निष्ठा शांतिः परायणम् शुभांगः शांतिदः सृष्टा कुमुदः कुवलेश्य गोहितो गोपति गोप्त वृषभाशो वृषप्रियः अनिवर्ति निवृत्तात्मा संक्षेपता क्षेमकृत शिवः श्रीवत्सवशाह श्रीवासः श्रीपतिः श्रीमता वरः श्रीधः श्रीशः श्रीनिवासः श्रीनिधेः श्रीविभावनः श्रीधरः श्रीकरः श्रेयः श्रीमार लोकत्रयाश्रयः स्वशः स्वंगः शतानंदो नंदिर्ज्योतिर्गणेश्वर विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्तिश्चिन्ह संशयः उदीर्णः सर्वत् चक्षुर्निशः शाश्वत स्थिरः
भूषयो भूषणो भूतिर्विशोकः शोकनाशनः अर्चिष्मानचितः कुंभो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतीर्थः प्रद्युम्नमितविक्रमः कालनेमिनिः वीरः शौर्यः शूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेशः केशवः केशिहा हरिः कामदेवः कामपालः कामी कान्तः कृतागमः अनिर्देश्यः पुरविष्णु वीरो अनंतो धनंजय ब्रह्मण्यो ब्रह्मकृत ब्रह्मा ब्रह्मा ब्रह्मविवर्धनः ब्रह्मविद ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मण प्रियः महाक्रमो महाकर्मा महातेजा महोर्गः महाक्रतुर्महायज्ञा महायज्ञो महाहवयः स्तव्यः स्तवप्रियः स्तोत्रं स्तुतेः स्तोतारणप्रियः पूर्णः पूरयिता पुण्यः पुण्यकीर्तिर्नाम्यः मनोजवस्तीर्थक्रो वसुरता वसुप्रदः विसुप्रदो वासुदेवो वसुरसुम्ना हवेः सद्गते सकृते सत्ता सद्भूते सत्परायणः शूरसेनो यदुश्रेष्ठः सन्निवासः सुयामुनः भूतवासो वासुदेवः सर्वासु निलयो अनलः दर्प दर्पदो दृप्तो दुर्धरो अथापराजितः विश्वमूर्ति महामूर्ति दीप्तमूर्ति अमूर्तिमान अनेक मूर्तिरव्यक्तः शतमूर्तिः शतान्नः एको नैकः सवः कह कियत् तत् पद्मनुत्तमम् लोकबंधु लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णो वर्णो हेमांगो वरांग चंदनांगदी वीरः विषमः शून्यो घृताशीर्चलश्चलः अमानी मान्दो मान्यो लोकस्वामी त्रिलोकत्रिक सुमेधा मेधजो धन्यः सत्यमेधा धराध्रः तेजो वृषो द्युतिधर सर्वशस्त्रभूता वरः प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशृंगो गदाग्रजः चतुर्मूर्ति चतुर्बाहु चतुर्व्यूह चतुर्गतेय चतुरात्मा चतुर्भाव चतुर्वेदविदैकपात समावर्तो अनिवृतात्मा दुर्जयो दुरतिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरार्वासो दुरारिहा शुभांगो लोकसारंगः सुतंतुस्तंतुवर्धनः इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भवः सुंदरः सुन्दो रत्ननाभः सुलोचनः अर्को वाजस्नः श्रृंगी जयन्तः सर्वविजयी सुवर्णबिन्दुरक्षोभ्यः सर्ववागीश्वरेश्वरः महाहृदो महाग्रतो महाभूतो महानिधः कुमुदः कुन्दरः कुन्दः पर्जन्यः पावनो अनिलः अमृतांशो अमृतवपुः सर्वज्ञः सर्वतोमुखः सुलभः सुव्रतः सिद्धः शत्रुजिच्छत्रुतापनः न्यग्रोधो औदुम्बरो अश्वत् चाणुरान्ध्रनिषूद्नः सहस्रार्चिः सप्तगिभः सप्तेधाः सप्तवाहनः अमूर्तिरिंघो अचिन्त्यो भयकृत भयनाशनः अनु बृहत्कृशः स्थूलो गुणनिर्गुणो महान् अधृतः स्वधृतः स्वास्यः प्राग्वंशो वंशवर्धनः भारभूत कथितो योगी योगीशः सर्वकामदः आश्रमः श्रमणः क्षामः सुपर्णो वायुहनः धनुर्ध्रो धनुर्वेदो दण्डो दमयिता दमः अपराजितः सर्वसहो नियमता नियमो यमः सत्त्ववान् सात्विकः सत्यः सत्यधर्मपरायणः अभिप्रायः प्रियाहो अर्हः प्रियकृत प्रीतिवर्धनः विहायस्गति ज्योतिः सुरुचिर्हुतभुग् विभुः रविर्विरोचनः सूर्यः सविता रविलोचनः अनंतो हुतभुग्भोक्ता सुखदो नैकजोगजः अनिर्विन्नः सदामर्षि लोकधिष्ठानमद्भुतः सनात् सनातनत्मः कपिलः कपिरव्ययः स्वस्तिदः स्वस्तिकृत स्वस्ति स्वस्तिभुक् स्वस्ति दक्षिणः अरौद्रः कुंडली चक्री विक्रमयूर्जित शासनः शब्दातिगः शब्दसः शिशिरः शर्वरीकरः अक्रूरः पेशलो दक्षो दक्षिणः क्षमिना वारः विद्वत्तमो वीतभयः पुण्यश्रवण कीर्तनः उत्तारणो दुष्कृतिः पुण्यो दुःस्वप्नाशनः वीरः रक्षणः संतो जीवनः पर्यवस्थितः अनंतरूपो अनंतश्री जितम्यु भयापः चतुर्श्रो गंभीरात्मा विदिशो व्यादिशो दिशः अनादिर्भूर्भुवो लक्ष्मी सुवीरो रुचिरांगदः जन्नो जनजन्मादि भीमो भीमपराक्रमः आधारनीयो धाता पुष्पहासः प्रजाग्रह ऊर्ध्वगः सत्पथाचारः प्राणदः प्रणवः पनः प्रमाणः प्राणनिलयः प्राणभृत प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्ममृत्यु जरातिगः भूर्भवः स्वस्तरुस्तारः सविता प्रपितामहः यज्ञो यज्ञपतियज्ञवा यज्ञांगो यज्ञवाहनः यज्ञभूत यज्ञकृत यज्ञी यज्ञभू यज्ञसाधनः यज्ञान्तकृत यज्ञगुह्यमन्नमन्नाद एव च आत्मयोनिः स्वयं जातो वैखनः सामगायनः देवकीनन्दनः सृष्टा क्षितीशः पापनाशनः शंखवृन्नन्दकी चक्री शार्ङ्गधन्वा गदाधर रथाङ्गपाणिरक्षोभ्यः सर्वप्रहरणायुधः